आज नांगर तिहार हे हो, गेड़ी चढ़ना हे निपोर के। मोर बाबू मोर बर गेड़ी नइ बनावंव कहत रहिस, त मैं रो देंव, "बना, बनाई जाना।" त बनाइस। पारा के सब टूरी मन गेड़ी चढ़त हे, ओही मन के संग जाके महूं चढ़िहां गेड़ी ला। टुक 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 टुक। "अरे टूरी, तैं मोर से अगवाए सक जाबे?" "हाँ, सक जाहां।" "अउ नइ सकबे त मैं मांगे तेल देबे?" "का दहां?" "हारबे त मांगे तेल देब लाइक कछु रहे। पइसा देबे या गेड़ी तो मोर देबे?" ए नांगर तिहार के दिन मोला ना बड़ मजा आथे। का बतावंव, काबर कि छाती के आत ला रोटी खाए मिलथे। मोर सही आदमी बना छत्तीसगढ़ के सबे तिहार एकक नंबर कर दे, काबर कि आज के दिन तो एक से एक मजा आथे भाई। गेड़ी चढ़े घलो बहुत मिलथे, पूरा मजा। दिन में कुकुर बिलई से किंदरत रहा, मुड़ कान फूटत रहा, घर आवा, कोई दिक्कत नहीं। जेकर घर तेकर घुसर जावा, रोटी पीठा ल खा के भाग जावा, गेड़ी में जेला तेला ढकेल दा, कुछु कर दा, टोर दा, फाड़ दा। मार धार तिहार हो जाथे का, गेड़ी तिहार घलो। आज तिहार हे, दरोहा मन के एक नंबर बहाना बनही दारू पिए के। सब एती नांगर फांगर के पूजा पाठ करत रही ना, त एमन भट्ठी के जाके पूजा करत रही। एक तो अभी सावन चलत हे, मांस मछली सस्ता हे, दरोहा मन ला मसीत बनत हे, झाड़त हे कुकरी दारू सस्ता हे। ए हरेली तिहार हमन के छत्तीसगढ़ के अइसे तिहार हे जे बहुत ज्यादा मजा आथे। पहला तिहार हमन के छत्तीसगढ़ के, कतका मजा आथे, सुकून। सब अंगत ह हरियर, पूरा खेत खार ह। अब का चाहिए यार, अतके अच्छा परंपरा, हमेशा चलना चाहिए असना परंपरा, मैं तो कथंव। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, फुल सपोर्ट करा अउ हरेली तिहार ला भुला झन, नहीं तो मैं ना तुम्हारे बाबू सोट दा।